इहो भइल बारे त कब तूर रौरो भइल बा कि जल्दी तूर के लेके घरे चल जाई ओबे ना अब टाइम अरे बाप रे हां हो देखि चवनिया मुस्की बाप रे औने सीतो जी मुस खाता रही होते अरे हम बुझत नहीं लेकिन छुए ना दे अब 6 महीना लगे ना जाए तार दाल गोली सोच ली हम कैसे कहे के बा कैसे कहत नहीं विश्वामित्र जी कि समय हो गइल बा उठा राम आ उठ के तू धनुष तोड़ा तुर के दिखा दो रुक जा अरे छरिया लइका बारे यार खड़ा हो जा यार खड़ा हो जा माला वाला तन दिया जाओ हाथवा में हां तने माला वाला एगो माला दिया जाओ ना हाँ हाँ बस बस माला ले हाथ में रघु का महाराज रघु चिन्हवा का लाल रही हाँ बुझाता हाँ पहले ठीक बा बुझाता धनुषा टूटी के बाद माला डाले के बाद कैसे कहे के बाद कैसे वाह वाह ठीक बा है माता की मत फोटो आई अरे तुर दिहनी भगवान अरे तुर दिहनी भगवान शिव जी के देखी तुर दिहनी भगवान भगवान धनुषा तुर दहनी धनुषा टूटत न के उठावत देखल न के टूटत देखल पहिराव सीता जी अपना राम जी के माला गरवा में महला डाली पर नमः अजीब हो गईले तोहरो सजनवा पहिरावो सीता जी अपना राम जी के माला